तुषारादिशङ्काशघोरं गम्भीरं मनोभूतकोटिप्रभाशीर्षवेरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम्। अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रिशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रिशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। हर हर महादेव। सब लोग बड़े भाव से भगवान शंकर के चरणों में ध्यान लगाएंगे। कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्द सन्दोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। नयावदुमानाथ पादारविन्दं भजन्ति ह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। हर हर महादेव। नयावदुमानाथ पादारविन्दं भजन्ति ह लोके परे वा। सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नेमपूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भो तुभ्यं। जन्मदुःखोघतापदमानं प्रभो पाह्यापं नमामीश शम्भो। नमामीश निर्वाणरूपं शिवं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं शिवं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हर्यतोषये। ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। इति तुलसीदास कृतं श्री शिवरुद्राष्टकं सम्पूर्णम्। बोलो शंकर भगवान की जय। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। सुत धारा और लक्ष्मी पापी के घर होय। बड़ा सुंदर गोस्वामी तुलसीदास महाराज कहते, संतों का समाज और भगवान की पवित्र कथा, ये दोनों दुर्लभ है। कल से कल से इस तल्लूवाल गांव पंजाब मुकेरिया में बाबा सुरगिल देव के स्थान में माँ गंगा ब्यास गंगा, बोलो गंगा मैया की। इस देव स्थान में माँ गंगा के निकट महाराज जी की इच्छा थी कि ब्यास गंगा के किनारे कोई कथा हो जाए। काफी सालों से इच्छा थी महाराज की, लेकिन इस साल शायद महाराज जी की इच्छा पूरी हुई। संत अच्छी अच्छी डिमांड भगवान के आगे करते हैं, अच्छा अच्छा सोचते हैं। काफी सालों से अशोक अंकल से महाराज जी कह रहे थे, "यार अशोक, तू हर साल कथा कराता है, एक कथा कोई ब्यास किनारे करा दे, ब्यास गंगा किनारे।" लेकिन इस साल गंगा मैया की कृपा हुई और बाबा सुरगल की कृपा हुई। देखो, कहाँ स्थान चुना होती थी ये कथा, तूरा में। कल अंकल कह रहे थे कि तूरा के लोग थोड़ा सा मनमुटाव है, बोला क्यों कथा वहां क्यों कर रहे, यहाँ करनी थी गांव में। भाई, बाबा की मर्जी होगी, गंगा मैया की मर्जी होगी, और इस तल्लूवाल गांव वालों के कोई पुण्य जागृत हुए। आप लोगों के ये पुण्य जागृत हुए। ये कथा तूरा गांव में होनी थी, क्योंकि 18-19 साल से लगातार उस गांव में हो रही है ये कथा, भागवत कथा। और देखो कहाँ से कथा उठ के भगवान ने लाई, बाबा सुरगल देव ने लाई, क्योंकि देवी देवता भी कथा सुनने के लिए तरसते हैं। कल महाराज अंकल से कह रहे थे, "यार अशोक, कुत्थे तूरा तू यदि कथा करानी थी तो अपना ये इस किनारे करा दा, तूने कथा उधर ले ली।" बाद में महाराज जी कहते, "शायद वहां बाबा की इच्छा होगी।" तो मैंने कहा, "महाराज जी, बाबा ने आपके आगे अंदर प्रेरणा डाली कि बाबा की काफी देर से शायद इच्छा होगी कि यहाँ कथा होना चाहिए, मैं भी कथा सुनूं।" देवी देवता भी कथा सुनने के लिए आ जाते हैं सज्जनों। इस भागवत कथा में 33 करोड़ देवी देवता आते हैं और पितृ भी आते हैं। पितृ पक्ष चल रहा है आजकल, समझ में आ रही है? आजकल पितृ पक्ष चल रहा है, जिनको कहते हैं श्राद्ध। लोग गया जी जाते हैं, हरिद्वार जाते हैं अपने पितरों के लिए पिंड देने के लिए। महाराज जी सुनाते हैं कि 15 दिन तक पितृ हमारे साथ साथ होते हैं श्राद्धों में, 15 दिन तक। किनकी किस टाइम तिथि है, पितृ उस टाइम भगवान श्री राम पूड़ी बनाने की सारी सामग्री जो भी भोजन में लगती है। भगवान श्री राम जी सामग्री लेने गए, इतने में भगवान श्री राम जी के पितृ आ गए। पितृ आ गए, माता सीता फल्गु नदी के किनारे बैठी है। जब फल्गु नदी किनारे बैठी है तो भगवान श्री राम जी के पितृ, तीन पितृ आ गए, दादा, परदादा और पिता। राजा अज, राजा रघु और राजा दशरथ। माता सीता गंगा किनारे बैठी फल्गु, तीनों पितृ आए, हाथ दे रहे माता सीता को, कहते, "बेटी, कुछ दे दे हमको, हम आए हैं इस टाइम, तुम्हारे पितृ आए, पूर्वज।" माता सीता कहती कि महाराज, आपके पुत्र पोत्रे तो गए सामग्री लेने, यहाँ कुछ नहीं है। कहते कि बेटी, तुम जो दोगी हम स्वीकार करें, लेकिन कुछ भी दे दे। माता सीता कहती कि प्रभु महाराज, मेरे पास तो इस टाइम कुछ भी नहीं है, मैं तो रेते में बैठी है। सज्जनों, भगवान श्री राम जी के पितृ कहते, राजा रघु, अज और राजा दशरथ कहते, "बेटी, तुम जो भी दोगे हम स्वीकार करेंगे।" माता सीता कहती, "महाराज, मेरे पास इस टाइम कुछ नहीं है, रेता ही है।" तीनों पितर कहते, "तुम" यूं ही दिन है। तू कर गोविंद से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू हार की बाजी जीत, तू हार की बाजी जीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर गोविंद से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। श्री राधे, हरि बोल। रुसिए ताना, अज आना कल जाना। शुरू से है ये ताना बाना, आज आना कल जाना। कुएं से मटके भर भर आए, खाली हुए रवाना। कुएं से मटके भर भर आए, खाली हुए रवाना। बस यही है जग की रीत, हाँ, यही है जग की रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। बस यही है जग की रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। दुख की धूप खड़ी है सिर पे, कहीं है सुख की छाया। दुख की धूप खड़ी है सिर पे, कहीं है सुख की छाया। समय सभी पर भारी से बदल बदल के आया। समय सभी पर बदल बदल के आया। यूं बर्षा गर्मी शीत, हाँ, बर्षा गर्मी शीत, यूं ही दिन बीत जाते हैं। यूं बर्षा गर्मी शीत, यूं ही दिन बीत जाते हैं। हरि बोल श्री। बेसमझ है, जरा न समझा, औरों को समझाया। हाँ, लिख लिख कर यूं भी, हाँ, लिख लिख कर यूं गीत यूं ही दिन बीत जाते हैं। हाँ, लिख लिख कर यूं गीत यूं ही दिन बीत जाते हैं। हरि बोल श्री राधे। तू हार के बाजी जी, तू हार के बाजी जी, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर गोविंद से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं, यूं ही दिन बीत जाते हैं, यूं ही दिन बीत जाते हैं। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। दो बातन को भूल मत, एक मौत दूजा भगवान। संत महापुरुष कहते कि दो बातों को हर समय याद रखना चाहिए इंसान को। जो मौत को याद रखता है, वो भी हर समय पाप से डरता है, और जो परमात्मा को याद रखता है, वो भी हर समय, उसका हर समय भगवान की, उसको हर समय भगवान बचाता है। जो परमात्मा को याद रखता है, उसको हर समय भगवान बचाते हैं, उससे हर समय अच्छे अच्छे कर्म कराते हैं। इसलिए कहते, दो बातों को कभी मत भूलना, मौत भी बिल्कुल याद रखना, तो परमात्मा भी याद रखना। राजा परीक्षित को पता लगा कि सातवें दिन मेरी मृत्यु होनी है, क्योंकि राजा परीक्षित को श्राप लगा था। किनका श्राप लगा था? संत का श्राप लगा था। एक बार राजा परीक्षित जंगल जा रहे थे, जंगल शिकार खेलने। कभी बुद्धि, जब समय खराब होता है इंसान का, या पूर्व कभी पाप हो, उस टाइम इंसान की बुद्धि खराब होती है। उस टाइम वो पाप करता है जब उसकी बुद्धि खराब होती है। यदि पूर्व पुण्य हो तो इंसान उस टाइम अच्छे अच्छे काम करता है और वो अच्छी जगह बैठता है। राजा परीक्षित कभी शिकार खेलते नहीं था, शिकार खेलने गए। गए क्यों? जो भीम ने जरासंध का जो मुकुट था, स्वर्ण मुकुट, एक बार परीक्षित ने सोचा कि मेरे दादाओं ने मेरे लिए कुछ रखा होगा, क्योंकि राजा पांच पांडव। पेटी खोली तो पेटी में देखा एक स्वर्ण मुकुट सुंदर। राजा परीक्षित ने जैसे ही वो मुकुट देखा कि इतना सुंदर, जरा मैं इस मुकुट को लगा के तो देखूं अपने सिर में कैसा लगता है, क्योंकि दो नंबर का जो सोना होता घर में, धन होता, वो उत्पात करता है। जैसे ही राजा ने वो मुकुट सिर में पहना, राजा का मन आज शिकार खेलने को कर गया। कभी किया ही, शिकार खेला ही नहीं था। धर्मात्मा थे राजा परीक्षित, पांडवों के पौत्र थे। पांडव स्वयं धर्मात्मा थे, भगवान के भक्त थे, तो पौत्र भी ऐसा ही होना। लेकिन आज वो दो नंबर का जो स्वर्ण मुकुट सिर पे पहना, आज बुद्धि खराब हो गई, मन कर गया कि आज मैं शिकार खेलने चलता हूँ। चल दिए जंगल में, मुकुट पहन के शिकार खेलने जा रहे हैं। जंगल में राजा को प्यास लगी। प्यास लगी तो राजा ने देखा इधर उधर कोई पानी नहीं है, कहाँ जाऊं। रास्ते में देखते जंगल में एक कुटिया है। उस कुटिया की ओर जब राजा परीक्षित गए, उस कुटिया में देखते कि बाबा बैठे अंदर, शमीक ऋषि ध्यानस्थ थे, ध्यान में बैठे थे संत। राजा परीक्षित ने वो स्वर्ण मुकुट सिर पे पहना था। राजा परीक्षित, जबकि राजा परीक्षित पांडव का पुत्र, धर्मराज युधिष्ठिर ने राजा परीक्षित को ये शिक्षा दे रखी, बेटा, कभी संत का अपमान नहीं करना, संत की सेवा करना। लेकिन आज राजा अपने दादाओं का उपदेश, स्वर्ण मुकुट पहन रखा था, देखते अंदर कोई भी नहीं है, एक संत ध्यान में बैठे हैं, समाधि में बैठे। राजा परीक्षित की आज बुद्धि खराब हो गई। कहते बाहर इयां अकड़ के खड़े रहे। जब खड़े रहे, कहता कि ओ महात्मा, पता नहीं मैं सम्राट राजा, मेरा स्वागत नहीं करता, आंखें बंद करके बैठा है ढोंगी बाबा, अरे मेरा सम्मान नहीं करता है। मैं एक राजा हूं, मैं सम्राट राजा हूं, मेरी सेवा ना करने का ढोंग बना रखा है, आंखें बंद करके बैठा। राजा परीक्षित ने देखा कि एक सांप, सांप को पहले मारा, उस सांप को मार के संत के गले में डाल दिया। राजा संत के गले में जैसे ही वो सांप डाला, राजा परीक्षित चले गए घर। संत ध्यान में बैठे थे। इतने में शमीक ऋषि के पुत्र श्रृंगी ऋषि आए। देखा कि मेरे पिताजी के गले में मरा हुआ सांप डाला, तो मेरे पिताजी ध्यान में बैठे हैं। मेरे पिताजी ने किसी का क्या बिगाड़ा, फकीर है, भगवान की भक्ति कर रहे हैं। लेकिन ये किसने डाला, किसने किया मेरे पिताजी का अपमान? श्रृंगी ऋषि को पता लगा कि राजा परीक्षित ने ये मरा हुआ सांप मेरे पिताजी के गले में डाला। श्रृंगी ऋषि ने अपने पिता के गले से मरा हुआ सांप उतारा, कहा कि जाओ राजा, इतना अभिमान, पांडव का पोतरा तो इतना अभिमान। संत का लोग सम्मान करते, संत की लोग सेवा करते, तुम संत का अपराध। जाओ राजा, एक दिन तुम्हें यही तक्षक नाग डंकेगा और तुम्हारी मृत्यु आज से सातवें दिन होगी। और मरना सात दिनों में, कोई मंगलवार को, कोई बुध को, कोई वीर को, कोई शुक्र को, कोई शनि को, कोई रवि को, कोई इतवार को, कोई सोमवार को, मरना सात ही दिन में। लेकिन राजा परीक्षित को शाप लग गया आज कि सातवें दिन तुम्हारी मृत्यु होगी। शमीक ऋषि ने जब आंखें खोली, कहा कि पुत्र, पता लगा कि मेरे पुत्र ने राजा को श्राप दे दिया। शमीक ऋषि ने कहा कि बेटा, कई बार समय खराब होता है, कई बार इंसान की बुद्धि खराब होती है, लेकिन राजा परीक्षित तो बड़ा धर्मात्मा था, साधु ब्राह्मणों की सेवा करता था। चलो, गलती हो जाती है, माफ करना चाहिए था। कहते, पिताजी, मैंने श्राप दे दिया, राजा की मृत्यु अब सातवें दिन होगी। शमीक ऋषि ने श्रृंगी ऋषि को समझाया कि बेटा, तूने क्या कर दिया ये? कहते, पिताजी, श्राप लग गया अब तो। शमीक ऋषि ने राजा परीक्षित को खबर भेजी कि कोई तैयारी करो, अब मरना तो है ही है, संत का श्राप लग गया, अब तैयारी करो। संत लोग मरने की तैयारी करते हैं, इसलिए संत कहते, जिस मरने से जग डरे, मेरो मन आनंद, कब मरूं कब पाऊं पूर्ण परमानंद। कि जिस मरने से जगत डरता है, संत लोग स्वागत करते कि मौत आ जा, ले जा इस नाशवान संसार से। यहाँ तो सब पापी लोग रहते हैं। राजा परीक्षित को खबर भेजी कि राजा, तैयारी करो तुम्हारी मरने की, तुम्हारे मरने के लिए सात दिन रह गए, अब मरने की तैयारी करो। राजा परीक्षित को पता लगा, राजा परीक्षित आज दुखी नहीं हुआ। हमको पता लगे कि सातवें दिन हमारी मृत्यु होएगी तो कैसा लगेगा। हर आदमी मरना नहीं चाहता, लेकिन राजा परीक्षित धन्य है। राजा परीक्षित ने घर गए, जैसे ही सिर से वो मुकुट उतारा, हे भगवान, मेरे से इतना बड़ा अपराध, मैं तो साधु ब्राह्मणों की सेवा करता था, लेकिन आज इतना अपराध हो गए, मैंने एक ऋषि के गले में मरा हुआ सांप डाला, इतनी गलती। राजा परीक्षित ने पहले ही सोचा कि इस राज सुख के मद में इतना अभिमानी हो गए मैं, शरीर नाशवान, ये राज भी नाशवान है, संसार सब नाशवान, इतना अभिमान, एक संत को सताया। राजा ने पहले ही अपने आप ही सोच लिया था, इस राज का अब त्याग करना। इतने में पता लगा कि राजा, तेरे मरने के लिए अब 7 दिन रह गए। राजा ने कहा, शुक्र है परमात्मा, 7 दिन तो है ना। हमको तो पता नहीं कि हमारी आयु कितनी है, कल सुबह तक रहेंगे भी या नहीं। बरसों की तैयारी करते, पर पता नहीं परसों क्या होगा, यदि बाढ़ आई तो क्या होगा। इसलिए संत कहते, मौत को याद रख। मौत हमारी जैसी खोपड़ी नहीं दिखती ना पीछे, मौत भी नहीं दिखती। आजकल तो सोए सोए लोग चल पड़ते हैं, पता ही नहीं लगता। इसलिए हरि का भजन करो, हरि है तुम्हारा। बस हरि का भजन करो, हरि है तुम्हारा। हरि के भजन बिना नाही गुजारा, गुजारा नहीं है। हरि का भजन करो। राजा परीक्षित को पता लगा, राजा परीक्षित ने उसी टाइम अपना पुत्र को राजगद्दी में बैठाया और ये शिक्षा दी राजा परीक्षित ने, बेटा, मैं कान पकड़ता हूँ और तेरे से भी पकड़ाता हूँ। खूब राज करना, दीन दुखियों की सेवा करना, पर एक पाप कभी जीवन में नहीं करना, कोई साधु को नहीं सताना। मेरे से ये अपराध हो गया, तुम नहीं करना। अपने पुत्र को राजगद्दी में बैठा के राजा परीक्षित ने और खुद राज के वस्त्र उतारे। उतार के राजा परीक्षित ने एक लंगोट पहनी, चल दिए राजा परीक्षित। सब लोगों से राजा परीक्षित कहते हैं कि कोई मेरे दुख का निवारण करो, मेरे मरने के लिए 7 दिन रह गए। मैंने अपराध किया, मेरे से गलती हो गई, मैंने संत को सताया, अब तो मुझे नरक जाना ही पड़ेगा, यमदूतों की मार खाना ही पड़ेगी। इसलिए कोई युक्ति बताओ कि यमदूतों की मार से मैं कैसे बचूं। सब लोग कौन बताए? कोई बोले देवी भागवत करो, वो भी 9 दिन के। राजा कहते मेरे पास 7 दिन है। कोई बोले शिव महापुराण की कथा करो, राजा परीक्षित कहते वो 11 दिन की होती, मेरे पास 7 ही दिन है, बताओ क्या करूं। 88,000 ऋषि मुनि, उनसे राजा परीक्षित प्रार्थना करते हैं, सब चुप हो गए। हजारों हजारों वर्ष तप करके आ रहे ऋषि सोचते कि जन्म जन्म मुनि जतन कराही, अंत राम कहीं आवत नाही। हजारों वर्षों से हम तप करके आ रहे हैं, हमको भी गारंटी नहीं है कि अंत समय में भगवान का नाम मुख से निकले, नहीं निकले। लेकिन राजा के पास 7 दिन मरने के लिए रह गए। ये कहते कि मेरा दुख का निवारण करो, मैं ऐसा कोई नाम जपूं जिससे यमदूतों की मार से बचूं। 88,000 ऋषि मुनि भी चुप हो गए। अब राजा परीक्षित को ठोकर लगी, हे भगवान, अब मैं किनकी शरण जाऊं? अब कौन मुझे युक्ति बताएगा? कभी जब मुसीबत आती है ना, तो दर दर फिरता गरीब आदमी, दुखी आदमी, कोई मंदिर जाता, कोई गुरुओं के जाता, कोई बुजुर्गों से पूछता, कोई सियाणों के पास जाता है, जगह जगह जाकर के सिर पटकता है। राजा परीक्षित, सब लोग चुप हो गए, 88,000 ऋषि मुनि भी चुप हो गए। राजा परीक्षित सोचता, हे भगवान, संसार ने मेरा त्याग कर लिया। राजा परीक्षित ने सोचा, अब मैं द्वारिकाधीश की शरण जाऊं, जिसने मेरा जन्म सुधारा माँ उत्तरा के गर्भ में। माँ उत्तरा के गर्भ में राजा परीक्षित की रक्षा किसने की थी? द्वारिकाधीश ने, अश्वत्थामा के सुदर्शन चक्र से। इसलिए राजा परीक्षित ने सोचा, जिसने मेरा जन्म सुधारा, वो शायद मेरा मरण भी सुधारेगा। राजा परीक्षित द्वारिकाधीश की शरण जाते मन से। राजा परीक्षित कहते, हे द्वारिकाधीश, दुष्टमोऽपि दयारहितोऽपि कृष्ण तवास्मि न चास्मि परस्य। हे द्वारिकाधीश, मैं दुष्ट हूँ, मैं पापी हूँ, मुझसे अपराध हो गया। गलती होए कभी कभी तो अपने पूजा रूम में बैठना, भगवान के आगे कान पकड़ना, सतगुरु के आगे कि गलती हो गई, अब नहीं ऐसी गलती करूंगा। हे द्वारिकाधीश, मैं दुष्ट हूँ, मैं पापी हूँ, मेरे से अपराध हो गया, मैंने एक ऋषि को सताया। हे द्वारिकाधीश, आपने माँ के गर्भ में मेरा जन्म सुधारा, आपने मेरी रक्षा अश्वत्थामा के सुदर्शन चक्र से की थी। गोविंद, अब मेरी रक्षा आज आप ही करो। आपने मेरा जन्म सुधारा, अब गोविंद मेरा मरण भी सुधारिए। इस संसार ने मेरा त्याग कर लिया, क्योंकि सब लोग चुप हो गए, सब लोग चुप हो गए। इतना बड़ा अपराध करा राजा ने कि एक ऋषि के गले में मरा हुआ सांप डाला, एक ऋषि को सताया। अब हम राजा को क्या उपदेश दें, क्या शिक्षा दें, क्या इसको उपाय बताएं? सब ऋषि मुनि चुप हो गए। कहते, संत निंदक महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का भी मारा। संतों पे कभी झूठे आरोप नहीं लगाना। और कोई अपराध हो तो माफ होगा, लेकिन संत अपराध माफ नहीं होगा। ऋषि मुनि सब इसलिए चुप है, राजा को क्या बताएं। राजा परीक्षित रोया, गिड़गिड़ाया, गोविंद को याद किया कि हे गोविंद, इस संसार ने मेरा त्याग कर लिया, अब आप ही मेरा कुछ मार्गदर्शन कीजिए गोविंद, क्योंकि मेरा आपके सिवा कोई नहीं है। अब आप मुझे बताओ कि अब मैं क्या करूं। अब मेरे पास बिल्कुल थोड़े दिन रह गए, 7 दिन रह गए। कभी कभी भगवान से प्रार्थना करूं कि मेरा मन आपके चरणों में जुड़ जाए, कभी गलती ना होए। खैर, गलती हो जाती इंसान से इस कलयुग में। पांच शत्रु हमारे भीतर है, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार। फिर बाहर के शत्रु अलग है, पहले अपने भीतर ही है जो हमको अच्छे काम नहीं करने देते। हर समय अच्छे काम से हमको जो रोकते ही है, हमारे शत्रु भीतर बैठे हैं। कभी कभी इनसे लड़ाई करो, मन करता है इस टाइम, दिन का समय, सोने का टाइम, एसी के आगे सो जाएं, ये पाप है। फिर दूसरा मन करता कि ना ना, कथा सुननी है, 7 दिन का मौका दिया भगवान ने, मैं दूर तो जा नहीं सकता, पितृपक्ष चल रहे, यहाँ कोल में गंगा बह रहे, ज्ञान रूपी गंगा, एक गंगा ये बह रहे, दूसरी गंगा वो बह रहे। ये गंगा सत्संग रूपी गंगा हमारे जन्म जन्मों के जो पाप है वो धो लेती है, और वो गंगा हमारे शरीर को पाप धोती है। राजा परीक्षित द्वारिकाधीश से प्रार्थना करते हैं। द्वारिकाधीश ने भगवान शंकर से इशारा किया कि प्रभु, शिष्य योग्य है। हमारे गुरु महाराज सुनाते कभी कभी कि अच्छे गुरु मिलना ये शिष्य के पुण्य होते हैं। और अच्छे शिष्य मिलना ये गुरु के भी पुण्य होते हैं। तो भगवान द्वारिकाधीश ने भगवान शंकर को इशारा किया कि जाओ, शिष्य योग्य है, क्योंकि मुक्ति के दाता भगवान शंकर है। भगवान शंकर मुनि शुकदेव अवतार है। बोलो मुनि शुकदेव भगवान, जिन्होंने कथा सुनाई किनको? राजा परीक्षित को। मुनि शुकदेव 16 वर्ष की आयु, लाल चेहरा, भगवान शंकर अवतार, चेहरे में तेज और बाल चमक रहे, आंखें भी चमक रहे, घुंघराले बाल, 16 वर्ष की आयु मुनि शुकदेव की, शरीर में लंगोटी पहनी है। और जब मुनि शुकदेव सभा में आ रहे हैं तो 88,000 ऋषि मुनि अपनी दाढ़ियों से रास्ता साफ कर रहे हैं। किनके? संत के। मुनि शुकदेव के पिता वेद व्यास जी, दादा पराशर ऋषि, 88,000 ऋषि मुनि, मुनि शुकदेव के दादा परदादा, ये सब ऋषि मुनि जो हजारों हजारों वर्षों से तप करके करते थे जंगलों में, आज पता लगा कि मुनि शुकदेव सभा में भागवत कथा सुनाने आ रहे, तो सब लोग अपनी दाढ़ियों से रास्ता साफ कर रहे। इसलिए कि संत महापुरुष जब सभा में आते हैं, जैसे मुनि शुकदेव जी सभा में आए, सब ऋषि मुनि खड़े हो गए। कई बार हम सोचते कि कथा सुना रहे, हमसे छोटे होंगे शायद उम्र में, जैसे महाराज जी। कई लोग सोचते हैं बुजुर्ग हमसे छोटे हैं। नहीं, नहीं, मुनि शुकदेव 16 वर्ष के थे। उनके दादा परदादा, उनकी कितनी पीढ़ियां हजारों हजारों वर्षों से तप कर रहे थे, लेकिन मुनि शुकदेव जी 16 वर्ष की आयु है, जैसे आए सभा में दाढ़ियों से रास्ता साफ कर रहे कि कथा सुनाने आ रहे हैं। खड़े उठ के सब स्वागत कर रहे मुनि शुकदेव का। मुनि शुकदेव जी आए, स्वर्ण सिंहासन में विराजमान हुए। जैसे विराजमान हुए, राजा परीक्षित रो रहे हैं, आंखों से आंसू, आंसू की धार, और हाथ जोड़ के खड़े मुनि शुकदेव के पास। जैसे राजा परीक्षित ने साष्टांग दंडवत प्रणाम किए गुरुदेव को, राजा परीक्षित रो रहे थे। मुनि शुकदेव कहते, क्यों रो रहे राजन? कहते, प्रभु, इसलिए रो रहा हूं कि मेरे मरने के लिए 7 दिन रह गए, मेरे से गलती हो गई, मेरे से अपराध हो गए। मैंने एक संत के गले में मरा हुआ सांप डाला, इतना बड़ा अपराध हो गया मेरे से। तो मुझे पता है कि संत निंदक महाहत्यारा, यमदूतों की मार खाना पड़ेगी महाराज, इसलिए मुझे डर लग रहा है यमदूतों की मार से, इसलिए रो रहा हूं कि कोई मेरे दुख का निवारण करो। मुनि शुकदेव कहते, राजन, जीवन में यदि पूर्ण गुरु मिल जाए, मैं उस पिता का पुत्र हूं जो मेरे पिता बेर खा के तपस्या करते थे, वेद व्यास जी, उस पिता का पुत्र हूं मैं। और मुझे तो ये भी पता नहीं मैंने कभी जीवन में बेर खाए कि नहीं खाए, जंगलों में रहता हूं मैं। राजन, अब तुम चिंता नहीं करो, जीवन में जब पूर्ण गुरु मिल जाए तो 7 दिन तो बहुत ज्यादा होते राजन। यदि जीवन में सतगुरु मिल जाए सच्चे, तो 7 मिनट भी बहुत होते हैं, 7 मिनट भी बहुत होते हैं। इंसान निश्चिंत हो जाता है यदि जीवन में पूर्ण गुरु मिल जाए, निश्चिंत हो जाता है। चिंता उसको करनी चाहिए जिसने अभी तक कोई गुरु ही नहीं बनाया, जिसने हरि चरणों में मन ही नहीं लगाया, जो सत्संग से जुड़ा ही नहीं अभी तक, उसको चिंता करनी चाहिए कि मेरा क्या होगा। जिसको सतगुरु मिल जाते हैं, जिनको जीवन में पूर्ण गुरु मिल जाते हैं, वो तो निश्चिंत हो जाते हैं। आज गुरुदेव मुनि शुकदेव राजा परीक्षित को समझा रहे, राजन चिंता नहीं कर, बस अब तुम चिंतन करो। सतगुरु जीवन में मिल जाए तो 7 मिनट भी बहुत होती है, तुमको तो 7 दिन रहेगा। राजन, अब चिंता नहीं कर, चिंतन कर, चिंतन कर गोविंद के। राजा परीक्षित से आज गुरुदेव कहते, राजन, बस तुम कथा सुनो, कथा सुनो बस। तो ये कथा आज दूसरा दिन हो गया, दूसरा दिन की कथा शुरू है। राजा परीक्षित श्रोता बन के राज सुख छोड़ करके एक साधु का भेष बनाया, लंगोटी पहन करके, धोती पहन करके राजा परीक्षित इस भागवत कथा को सुन रहे। राजा परीक्षित को सुकून मिल रहा, कथा सुन के शांति मिल रही है। भगवान शंकर कहते, जो सुख साधु संग में, सो वैकुंठ ना होय। जो सुख सत्संग में मिलता ना, वो शायद आपको घर में एसी रूम में नहीं मिलता हो। कई लोग ऐसे होंगे, इस सत्संग की घड़ियों के लिए रो रहे होंगे इस टाइम, इन सत्संग की घड़ियों के लिए तरस रहे होंगे इस टाइम। और आप भाग्यशाली है जो आप कथा में बैठे हैं। आपके ऊपर भगवान श्री राम जी की कृपा। बिना सत्संग विवेक ना होय, राम कृपा बिना सुलभ न सोय। बिना सत्संग के इंसान का विवेक नहीं जगता। जब तक हम सत्संग नहीं सुनेंगे, हमारी खोपड़ी में अच्छी बात घुसेगी नहीं। जब हम संतों का संग करेंगे, सत्संग में आते रहेंगे, थोड़ा थोड़ा करत करत अभ्यास, जड़मत होत सुजान। जैसे जैसे हम सत्संग में आते रहेंगे, आते रहेंगे, जैसे कबीर जी को किसी ने कहा कि महाराज, रोज आप संत कहते हैं सत्संग में जाना चाहिए, सत्संग में जाना चाहिए, किस लिए जाना चाहिए रोज? एक दिन सुन लो, कोई जरूरी थोड़ी कि रोज रोज सत्संग सुनना। कबीर जी के पास से एक टोकरी थी पास में, बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। इसलिए कहते, संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा। जब तक भगवान श्री राम जी की कृपा नहीं होती, तब तक सत्संग सुनने को नहीं मिलता। इसलिए आप भाग्यशाली है, आपको कथा सुनने का मौका मिल रहा है। आज दूसरा दिन हो गया। खूब इस ज्ञान रूपी गंगा में नहा लो, अपने मन को धो लो इस ज्ञान रूपी गंगा में। एक कथा यदि हम मन लगा करके सुनेंगे तो बिल्कुल नहीं हमको यमदूतों के मुंह देखना पड़ेगा। एक कथा सुन करके इंसान का जीवन बदल सकता है, यदि मन लगा करके कथा सुने जो। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत, रब दा ए सरूप मैनूं भेख लैण दे। रब दा ए सरूप मैनूं भेख लैण दे, मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। ए तां तारण वाला आया, मैनूं भेख लैण दे। ए तां तारण वाला आया, मैनूं भेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। माली बन के आया, मैनूं भेख लैण दे। ए तां माली बन के आया, मैनूं भेख लैण दे। निरंकारी। रब दा ज्योत स्वरूप मैनूं वेख लैण दे। रब दा ज्योत स्वरूप मैनूं वेख लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, रब मेरा सतगुर बन के आया मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया मैनूं वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। साडी गली वालेआ श्यामां रातां हो गईयां चानणियां। साडी गली वालेआ श्यामां रातां हो गईयां चानणियां। ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। बाकी ठीक। पूजा मूलम। पूजा मूलम गुरु पदम। मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। स्थान देवता की जय। स्थान देवता जेह्ड़ा ऐ, देव महाराज विराजमान, जेह्दे स्थान दे उप्पर अस सारे बैठे दे आं। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जयकारा गंगा मैया दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। आवे कान्हा नी मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना, नी मैं थक गई आं सीआं। आवे कान्हा, मैं थक गई आं सीआं पा। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। आवे कान्हा, थक गई आं सीआं पा। आवे मोहिना, थक गई आं सीआं पा। जय हो। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल भुलेखे मुरली वाले, कमली वल फेरां। कर्म किते पुण्येआं देआ चंदा। कर दे दूर हनेरा। चमक किते पुण्येआं देआ चंदा। कर दे दूर हनेरा। ओए आवे कान्हा। आवे मोहिना। मैनूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा। आवे मोहिना। जय हो। अखियां विच उड़ीकां मुकदी जां, पल तौले आ। उड़ीकां मुकदी जां, पल तौले आ। दीवे प्यारे बुझन नूं आए, बैठी हां तिल मुका। दीवे प्यारे बुझन नूं आए, बैठी हां तिल मुका। ओए आवे कान्हा। आवे मोहिना। सानूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा। आवे मोहिना। मत्थे निं लग्गना। सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे निं लग्गना। सपने विच तू आ जा। हस्सन दा मैनूं चाऽ ना कोई। रोना ही सिख ना जा। हस्सन दा मैनूं चाऽ ना कोई। रोना ही सिख ना जा। कोई आवे कान्हा। गइयां ओसियां आवे मोहिना। गइयां ओसियां। सानूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। कोई आवे मोहिना। गइयां ओसियां। आवे कान्हा। गइयां ओसियां। बोलो शंकर भगवान की जय। तो श्रीमद् भागवत ज्ञान जग जींदे बंदे भी मुक्ति देई ओड़दा। मुक्त मतलब आत्मा जेह्ड़ी हजारें सालें दी भड़कै दी ना, उस आत्मा गी परमात्मा, ओह् मुक्त होई गेई, ओह्दी भड़कना बंद होई गेई। ते कोई मरी गेदा होवे ते उसी भी मुक्ति देई ओड़दा। एह् जेह्ड़ा ज्ञान जग ऐ। एह् कथा होनी चाहिदी कुसै नदी दे किनारे ते जां कुतै शमशान घाट च, जित्थै रूहां भड़का दियां होन। मैं मते सतवाह शमशान घाट च करना। अज्ञानी बंदा जिसलै मरदा ना, ते ओह्दी शरीर कन्नै बड़ी ममता होंदी। जेह्ड़ा शरीर ऐ ना, अज्ञानी ते होंदा, उसी ज्ञान निं होंदा। फिर जिसलै लोक ओह्दे शरीर गी फूका दे होंदे नी, ते ओह् दिक्खा दा होंदा फकोंदे। फिर ओह् शमशान घाट दे दुआले गै आत्मा फिरदी रौंह्दी कि इत्थै मेरा शरीर फूकेआ। ओह् भड़कदी रौंह्दी आत्मा। जेह्ड़ियां अज्ञानी आत्मा होंदियां। केईं आत्मा जेह्ड़ियां शमशान घाट च भड़का दियां होंदियां। एह् कथा जेह्ड़ी ज्ञान ऐ, एह् मोए दे गी बी मुक्ति देई ओड़दा ते जींदे बंदे गी बी मुक्ति देई ओड़दा। कोई भूत बनी गेदा होवे, कोई प्रेत बनी गेदा होवे, ओह्दी बी गति होई जंदी। जींदे इस कथा ने राजे परीक्षित गी भगवान कन्नै मलाई ओड़ेआ, उसी मुक्ति देई ओड़ी। ओह् जींदा हा। ते मोए दे जेह्ड़ा दुंदुगारी ही, ओह् दुराचारी ही, भैड़े कर्म करियै ते भूत बने दा, प्रेत बने दा। इस कथा ने उस मोए दे दुंदुगारी गी मुक्ति देई, जींदे राजे परीक्षित गी मुक्ति देई। उ'नें रूहें गी कथा दी जरूरत ऐ जेह्ड़ियां भड़का दियां। राजा परीक्षित जेह्ड़ा हा, ओह् ते बड़ा अच्छा हा, बड़ा धर्मात्मा, पुण्यात्मा हा, लेकिन उसी बी श्राप लग्गी गेदा हा ब्राह्मणें दा कि तू सत्तें दिनें मरी जाना ते सप्प लड़ी जाना। तां उन्न मरने दा नांऽ सुनियै ते कथा सुनी। थोह्ड़ा जेहा इको घटा, माड़ा जेहा। ते जेह्ड़ा दुंदुकारी ही, मरियै ते ओह् प्रेत बने दा हा, उसी बी ओह्दे भ्राऽ ने कथा सनाई ते ओह् बी मुक्त होई। ज्ञान इक बल्ब ऐ। जि'यां रातीं थुआड़े कमरे च न्हेरा होंदा ऐ ते तुस न्हेरे गी जिन्ना मर्जी बाह्र कढगेओ ते ओह् कुतै लोऽ थोड़े होई जानी, पर माड़ा जेहा बल्ब लागेओ ते चिट्ट चटैन होई जाना कमरा। इ'यां गै गुरु महाराज अपने शिष्य दे अंदर ऐसा बल्ब जगांदे, अंदर बंदे दा चानन लोऽ होई जंदी। फिर उसी लब्भना शुरू होंदा केह्ड़ा कर्म शैल ऐ ते केह्ड़ा कर्म माड़ा ऐ। जिन्ने धड़ी गुरु ज्ञान नेईं देवे, उसी पता ही नहीं होंदा कि कर्म केह्ड़ा चंगा ते केह्ड़ा माड़ा। ते माड़े कर्म जेह्ड़े बंदे गी घसीटियै ते नरका च लेई जंदे। ओह् जेह्ड़े बंदे ने पाप कीते दे होंदे, फिर नरक बिच उसी तपांदे, ओह् दुख दिंदे उसी, ओह्दे पाप दुख देइयै मकांदे फिर जमदूत। तपाना, सुन्ना मैला होई जाए ते तुस सन्यारे कोल धुआन जंदे ओ ते सुन्ना चमकन लगी पौंदा। सन्यारा ओह्दी मैल तुआरी ओड़दा। इ'यां गै जमदूत फिर पापिया दी मैल तुआरदे, कुट्टी कुट्टी 100 डंडा मारदे ते इक गिनदे। जमदूतें दी बड़ी भैड़ी मार होंदी। धुंधुकारी कि'यां प्रेत बनेआ, भूत बनेआ, में कल बी तुसेंगी सना दा हा। इ'यै इक पृथ्वी लोक ऐसा ऐ जित्थै चाहो ते बंदा देवता बनी जंदा, जित्थै चाहो ते बंदा भूत बनी जंदा, जित्थै चाहो ते बंदा भगवान च जाइयै मिली जंदा। होर कोई लोक नहीं ऐसा ऐ। भूत प्रेत जेह्ड़े बनदे, ओह् बी इत्थै आनियै बनदे, बुरे भैड़े कर्म करियै, ते देवते जेह्ड़े बनदे, ओह् बी इत्थै आनियै बनदे, अच्छे कर्म करियै। ते जेह्ड़े ब्रह्म ज्ञानी लोक होंदे, ओह् ते मुक्त गै होई जंदे, ओह् ते झंझड़ें कोलू मुक्त होई जंदे। रब रब करियै, रब रब करियै ते ओह् रब दे विच गै इकमिक होई जंदे। जियां कुसा संत ने आखे दा ना, "लाली मेरे लाल की, जित देखूं तित लाल।" लाली देखण मैं गई ते मैं भी हो गई लाल। जिल्ले बंदा ज्ञानी लोकें दा संग करदा ते ओह् भी ज्ञानी बनी जंदा। अज्ञानियें, मूर्खें दा संग करने कन्नै बंदा मूर्ख बनी जंदा। कर्ण माड़ा नहीं, कर्ण ने दुर्योधन दी भैड़ी संगत ने उसी माड़ा बनाई ओड़ेआ। बाली भी माड़ा नहीं, सुग्रीव दा भ्रा, पर रावण दी संगत करियै भैड़ा बनी गेआ। मित्राचारी रावण कन्नै पाई। सक्के भ्रा इक्को मां दे जन्मे दे, इक ने मित्र राम गी बनाया ते ओह् भगत बनी गेआ, दूए ने मित्र रावण गी बनाया ते केह्ड़ी चाल्ली मरेआ ओह्। इत्थूं पता लगदा अस जिस मनुक्ख कन्नै रौह्ने, ओह् मनुक्ख है गै इ'यै लेआ, इ'यै लेआ अस। अच्छे लोकें दी संगत करियै इंसान अच्छा बनी जंदा। देवऋषि नारद सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार गी पुच्छा दे, गुरु जी, भगत लोक ते नाम जपियै भगवान पाई लैंदे, पर पापी बंदा ओह् कि'यां भगवान पाग? पापी बंदे दा कल्याण कि'यां होग? पापी बंदे गी मुक्ति कि'यां मिलग? पापी भी है जिन्न भगवान पाया। ते भगवान गी पाने लेई गै इंसानी जामा लब्भे। होर इंसानी जामा कोई खाने पीने सौने लेई नहीं लब्भे दा। ओह् ते बाकी जोनियां भी करा दियां न, पर रब रब आखना सिर्फ मनुक्ख दा गै धर्म। कदें डंगरें भी बेहियै सत्संग कीता, जां कोई डंगरें गी आखा दा भई ओह् सत्संग बैठे दा ब्यास दे कंढे, चलो सुनने वास्ते। जेह्ड़ा आखा दा ओह् मनुक्ख गी आखा दा, कैली कि मनुक्ख दी बारी ऐ। गुरु नानक आखदे, "गोविंद मिलन की ये तेरी वरिया।" गोविंद कन्नै तेरी मिलने दी बारी। तां हर कोई मनुक्ख गी आखा दा ऐ, "चलो सत्संग च, चलो सत्संग च, किश्ती लग्गी दी ऐ, बवो किश्ती उप्पर ते इस भव सागर दे पार होइयै भगवान दे घर चली जाओ।" पर जे कोई किश्ती उप्पर बौह्ग गै नेईं ते पार कि'यां होग? एह् किश्ती ऐ। 7 दिन इत्थै किश्ती खलैरी ओड़ी ऐ। हुन जेह्ड़ा जेह्ड़ा उस किश्ती उप्पर बौह्ग, ओह् पुज्जी जाग भगवान दे घर, ते जेह्ड़ा किश्ती दे लागै गै निं आया ते उसी कु'न लैन जा? तुस रोज गा दे होंदे ओ, कल भी टटेआ दे हे, "साडे गुरां जी ने ज्हाज बनाया ते आओ जिन्न पार लंघना।" पर एह् कुत्थै पार लंघने आह्ले महाराज जी? नारद जी पुच्छा दे कि गुरु जी, कोई पापी बंदा इस कथा गी सुनियै तरेआ होवे ते ओह्दी गल्ल सनाओ। राजा परीक्षित ते भगत, पर कोई पापी भी तरेआ? केह्ड़े केह्ड़े लोक इस कथा गी सुनियै पार होई जंदे? तो भगवान दा सुभाऽ ऐ, भगवान आखदे, "अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ।" कोई किन्ना भी पापी बंदा होवे, इक बार मेरी शरण च आई जंदा। सतगुरु देव जेह्ड़े होंदे, ओह् मनुक्ख दा न्हेरा गी निं दूर करदे, मनुक्ख दे अंदर बैठे दे परमात्मा दे दर्शन करवाई ओड़दे। जेह्ड़ा मनुक्ख दे अंदर बैठे दा रब्ब ऐ, और जिसी अपने आप दी पहचान ऐ, उसी परमात्मा दी पहचान ऐ। और जेह्ड़ा अपने अंदर बैठे दा रब्ब दिक्खी लैंदा ऐ, उसी कुतै रब्ब तुप्पने दी लोड़ निं होंदी। निकट हरि सूझे नहीं, दृग दृग ऐसी जिंद, तुलसी इस संसार को भया मोतियाबिंद। तुलसीदास आखा दे कि निकट हरि लब्भा दा निं, धिक्कार ऐ हुक्म मनुष्य गी, धिक्कार ऐ उस मनुक्ख गी। निकट हरि सूझे नहीं, सूझे होंदे लब्भे नहीं। निकट हरि लब्भे नहीं, दृग दृग ऐसी जिंद। दृग कुसी आखदे? 100 बारी कुसै गी त्रप्पड़ मारना ते इक बारी दृग बनदा। दृग दृग ऐसी, तुलसी इस संसार को भया मोतियाबिंद। जियां अक्खें दे अग्गें मोती आई जंदा ते बंदे गी लब्भना बंद होई जंदा, इयां गै इस माया दा मोतिया जिसले साढ़े मन रूपी शीशे दे अग्गें आई जंदा ना, ते साढ़े अंदर गै बैठे दा रब्ब सानू लब्भना बंद होई जंदा। सुना दी? कुसै ने थुआड़े च अक्खां बनाई दियां? अक्ख बनाई दी कुसै ने? जेह्दे अग्गें मोती आई जंदा, उसी लभदा नेईं। इ'यां माड़ा जेहा दाग शीशे अग्गें आई जंदा, उसी लब्भना बंद होई जंदा। फिर ओह् डाक्टर कोल जाइयै ते ओह् मोतिया कटांदा ते उसी लब्भन लगी पौंदा। इ'यां गै इक अक्ख होर ऐ, जिसी अस तीसरा नेत्र आखने आं, ओह्दे अग्गें बी मोती आई जंदा माया दा। सतगुरु उस मोतिये गी कटदा ते अंदर गै उस हरि दे दर्शन होन लगी पौंदे। निकट हरि सूझे नहीं, दृग दृग ऐसी जिंद, तुलसी इस संसार को। इक द'ऊं गी निं तुलसीदास ने, सारे संसार गी मोतिया होई गेदा। कोई बिरला बंदा ऐ जेह्ड़ा अक्खां साफ करवांदा। ओह् मोतिया कटांदा ते फिर उसी हरि लब्भन लगी पौंदा। और जिसी निकट हरि लब्भे, उसी भड़कने दी लोड़ है नहीं। मृग हुंदा ना, मृग, मृग दिक्खे दा तुसें? हिरन। हिरना दी धुन्नी विच कस्तूरी हुंदी। जिसलै ओह् कस्तूरी पकदी ना धुन्नी च, नाभि च, ओह् खुशबू देन लगी पौंदी। जिसलै ओह् कस्तूरी पकदी नी अंदर, ओह्दे च बड़ी सोह्नी खुशबू औंदी। पर हिरन गी पता नेईं कि खुशबू आवा दी कुत्थूं। हिरन खड़ी मुंडी करियै पूरे जंगलें च दौड़दा रौंह्दा उस खुशबू गी तुप्पने वास्तै। भड़की भड़की थक्की जंदा, पर उसी पता नेईं लगदा कि खुशबू आवा दी कुत्थूं आ, क्योंकि धुन्नी अंदर आवा दी, धुप्पा दा बाह्र। जिसलै फिर ओह् फटदी ना कस्तूरी पक्कियै, ते ओह् फटदी ते फिर उसी खारश होंदी धुन्नी गी, हिरना गी। फिर हिरन जिसलै खारश होंदी ना ते अपने मुंहा कन्नै धुन्नी गी खुरकदा ना, ते फिर उसी पता लगदा, "ओहो, खुशबू ते मिगी धुन्नी चूं आवा दी।" मी तुपदा रेहा बाहर, कबीर दास ने आखी ओड़ेआ, "कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे बन माही, ऐसे घट घट राम है दुनिया देखे नाही।" घट केड़े? एह् शरीर। घट घड़े गी आखदे, मिट्टी दा घड़ा। तुस बी मिट्टी दे घड़े ओ सारे। एह् मिट्टी दे गै शरीर न थुआड़े सारें दे। इक दिन एह् मिट्टी गै बनी जानी। 2-3 दिन सुआह् रौह्नी, हफ्ता इक सुआह् रौह्नी, ओह्दे बाद च ओह् मिट्टी होई जानी। एड्डा एड्डा घाऽ जम्मी जाना थुआड़े उप्पर। तां ओह् आखा दा, "कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे बन माही, ऐसे घट घट राम है दुनिया देखे नाही।" उन्नै आखेआ, जि'यां मृग दी धुन्नी दे बिच, नाभि दे बिच कस्तूरी ऐ ते तुप्पा दा जंगलें च, आवा दी ही खुशबू धुन्नी चूं, इ'यां मनुक्ख रब्ब तेरे अंदर बैठे दा, तुगी दिक्खा दा, तुगी दिक्खा दा, तेरे कर्में गी दिक्खा दा। उस रब्ब ने जमराज बनियै ते तुगी सजा देनी ऐ। कोई जमराज बक्खरा थोड़े ऐ, जेड़ा तेरे अंदर बेहियै तुगी दिक्खा दा, तेरे कर्म दिक्खा दा। जिसलै तुस चोरियां करदे ओ, पाप करदे ओ, हेरा फेरियां करदे ओ, ठग्गियां करदे ओ, तुगी दिक्खा दा होंदा। ओह् ते तुगी उसलै बी दिक्खा दा होंदा जिसलै तू सुत्ते दा होंदा, ओह् जागा दा होंदा। ओह् ते तुगी उसलै बी दिक्खा दा होंदा जिसलै तुगी सुत्ते दा होंदा, तुगी सुखना आवा दा होंदा, तेरे सुखने बी दिक्खा दा होंदा ओह्। दिक्खा दा होंदा ते तुस सुत्ते दे ओ, तुसेंगी पता निं लगदा मिगी एह्कड़ा एह्कड़ा सुखना आया। कु'न दिक्खेआ थुआड़े सुखने गी? विचार करो, तुस ते खट्टा पर सुत्ते दे खराड़े मारा दे, पर सुखने च तुसेंगी सब कुछ लब्भा दा। ओह् कु'न दिक्खेआ थुआड़ा सुखना? उ'ऐ ही कृष्ण, राम, थुआड़े अंदर बेहियै तुसेंगी दिक्खा दा। उसी दिखगे ओ ना, ते दुनिया दिक्खना भुल्ली जागे। जिस दिन तुसें उसी दिक्खेआ ना, थुआड़ियां अक्खां गै निं खु'ल्लनियां। इन्ना सोह्ना ओह्। इन्ना चिर बंदा दुनिया गी दिखदा, जिन्ना चिर ओह् निं लभदा। जिसलै ओह् लब्भी गेआ ते तुसेंगी फिर लाग्गे ओ, तुसें तां बी अक्खां खोलनियां। शिवजी महाराज 87,000 साल समाधि लाई ओड़दे, उसी दिखदे उस कृष्ण मुरारी गी अपने अंदर, ते तुस कुसी दिक्खा दे ओ? तुस अक्खां बंद करदे ओ ते तुसेंगी केह् लभदा? सच्च दस्सेओ, तुसें उ'ऐ लब्भना जेह्ड़े तुस कर्म करा दे ओ। तुस डंगरें बस्सें च गै फिरा दे होंदे ओ अक्खां बंद कीते दे। बस जिद्धर ख्याल ऐ ना, मरदे होई जिद्धर ख्याल ऐ, उद्धर गै तुसेंगी जन्म लब्भी जाना। सच्च मी आखा, भागवत च अग्गें कथा आनी ऐ। इक राजा हा पूरे भारत देश दा, मरदे होई हिरना च ख्याल गेआ ते हिरन बनी गेआ। तुस बी ख्याल बदलो अपना, तुस बी ध्यान बदलो अपना। ध्यान कुत्थै लाओ? उस वृंदावन बांके बिहारी दे चरणें च। ध्यान सतगुरु दे चरणें च लाओ। तुसें दिक्खेआ निं, देवी रोज टटेआ दी होंदी, "सतगुरु मेरा रब्ब बन के आया, मैनू वेख लैन देओ।" तुसें सनोंदा गै निं। रोज गा दी ऐ, लेकिन नेईं सुना दे, गा दे ऐ, ताड़ियां मारा दे ऐ, कक्ख बी निं, इक बोल बी चेता निं। और 18 साल होई गे देवी गी एह् भजन गांदे, अजें धोड़ी तुसें इक लैन बी निं औंदी। की निं आई? तुसें सिर्फ चेता रौह्ना, कल दाल चौल बने दा हा, अज्ज राजमा चौल बने दे। एह् तुसें साल भर निं भुल्लना। 7 दिनें दा मैनू जेह्ड़ा ना, 7 दिनें दा जेह्ड़ा मैनू ऐ, जे साला बाद में पुच्छन औङ ना, ते पिछले सतवाह् च 7 दिनें च केह् केह् बनेआ हा, तुसें सारें गी चेता होना। पर तुसें एह् चेता बिल्कुल निं होना कि महाराज ने केह् कथा सनाई जां गलत गल्ल। राजे परीक्षित ने इक कथा सुनी ते रब दे घर चली। तुसें 18 सुनियै बी अजें धूरें च बैठे दे। हैं? थुआड़े लेई रब दे घरा दे अजें दरवाजे गै बंद न। जाओ रब दे घर, मजा लाओ, इत्थै केह् लैना छड़े धक्के, छड़ी चिंता। मन उप्परा मैल धोवो, मैला निं रैह्न देओ। मन शीशा ऐ, थुआड़े अंदर लग्गे दा शीशे उप्पर धूड़ जम्मी दी होग ते तुसें गी ओह्दे च मूंह निं लब्भना। तुसें फिर केह् करना? उस शीशे च अपना मूंह दिक्खने लेई ओह्दे उप्पर कपड़ा मारना, मारना नी, क्योंकि धूड़ जम्मी दी ऐ। मेरियां देसी गल्लां ना, देसी गल्लां समझ आई जंदी। थुआड़े घरें शीशा लग्गे दा, नेईं लग्गे दा? सारें दे घरें लग्गे दा। केइयें दे कन्नै लेइयै आए दे शीशा, केइयें दे बोझे च शीशा रक्खे दा, पर्सा च शीशा रक्खे दा। जिन्ना मर्जी शीशा रखगे, मूंह बिगड़ना गै बिगड़ना ऐ, एह् इक जैसा निं रौह्ना, एह् बिगड़ी जा। ते जिसलै शीशे उप्पर धूड़ जम्मी जंदी ते फिर तुस केह् करदे ओ? अपना आप दिक्खने लेई कपड़ा मारदे ओ ना, फिर ओह्दे च अपना आप लब्भन लगी पौंदा। इ'यां गै सत्संग दा कपड़ा इस मन रूपी शीशे उप्पर बजदा रौह्ग ते तुसें अपना आप लभदा रौह्ग। जे तुसें सत्संग दा कपड़ा मारना बंद करी ओड़ेआ ते मन इन्ना मैला होई जाना, इन्ना मैला होई जाना कि तुसें गी अपना आप लब्भना बंद होई जाना। फिर तुसें भड़कना। जिसी अपना आप नहीं लभदा, ओह् भड़कदा। कुत्थै भड़कदा? कुतै डंगरें च भड़का दा, कुतै रिश्तेदारें च भड़का दा। ते जेह्ड़ा इत्थै भड़का दा, उसी अग्गें कदूं शांति मिलनी ऐ महाराज जी? शांति उसी मिलनी ऐ जिदा ध्यान सीताराम दे चरणें च ऐ। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोह कपट छल छिदर न मेरा। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। ऋषियो, आओ मैं तुसें कथा सना कि धुंधुकारी ब्रह्म दे घर जन्म लेइयै भूत कि'यां बने, प्रेत कि'यां बने। साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा 100 बारी नरक भेजी ओड़ेआ, पर कुसै गी भूत प्रेत नहीं बनाया। बड़ी गंदी योनि। 100 बारी नरका गी भेजी ओड़ेआ, पर प्रेत नहीं बनाया। प्रेत योनि बड़ी गंदी योनि। धुंधुकारी प्रेत बने। सूत जी आखा दे, ऋषियो, कि'यां बनेआ प्रेत? ब्राह्मणें दे घर जन्म लेइयै ते भूत बनी। तुंगभद्रा नदी दे किनारे इक ग्रां हा। उस ग्रां दा नां हा उत्तम नगर। इक बस्ती ही नदी दे किनारे। साढ़े शास्त्र आखदे, नदी दे किनारे लागे मती नेईं रौह्ना चाहिदा। जिस इलाके विच कोई संत महापुरुष नेईं होवे, उस इलाके च भी नेईं रौह्ना चाहिदा। नदी ने पता नहीं कुसले रोड़ियै लेई जाना। ते जिस इलाके च संत नेईं होन, उस इलाके च भी बंदे दा कल्याण नहीं होंदा। तुंगभद्रा नदी कुत्थे बगदी? बंगलौर। कुत्थे? कुत्थे बगदी? बंगलौर। जेह्ड़ा महाराष्ट्र दा ते बंगलौर दा बार्डर ऐ ना, उत्थे तुंगभद्रा नदी बगदी। जि'यां तूरें ब्यास नदी बगदी, इ'यां गै उस नदी दा नां तुंगभद्रा। उस नदी दे किनारे इक ब्राह्मणें दा ग्रां। सुनो कथा हून। उस ग्रां दा नां हा उत्तम नगर। उस ग्रां दे विच इक ब्राह्मण देवता रौंह्दे हे, जिंदा नां आत्मदेव। ओह् कर्मकांडी ब्राह्मण, पूजा पाठी हे, बड़े अच्छे हे, बड़े नित निजमी हे, बड़ी लंबी चौड़ी उंदी बदेसर, पूजा पाठ बड़ी करदे हे, सारे गुण ऐ। इक अवगुण, लोभ। लोभ जेह्ड़ा ना, एह् सच्चें गै बंदे गी निंगली ओड़दा। सारे पाप गै बंदा लालच कन्नै करदा। जिन्ने बी पाप होंदे, लोभ कन्नै होंदे। ओह् ब्राह्मण दी बदेसर बड़ी ही, 10-12 ग्रां ओह्दी बदेसर ही। कर्मकांड करदा हा, पूजा पाठ, ब्याह स्याह, लटर पटर सब करवांदा हा। शांत हे, नित निजमी ही, लेकिन थोड़ा जेहा उसी लोभ, लालच। पैसा कमांदा बड़ा हा, जायदाद बड़ी ही, पैसा बड़ा हा, लेकिन पैसे गी खर्चदा नहीं। पैसा किस लेई कमाना तुसें? ओह्दे कन्नै पुन्न करना। कमाए दा पैसा थुआड़े कन्नै नहीं जाना, पर कमाए दा पुन्न थुआड़े कन्नै जाना। ओह् अग्गी च बी नहीं सड़ना। सुना दे? थुआड़ा कमाए दा पैसा थुआड़े कन्नै नहीं जाना, पर उस पैसे कन्नै जेह्ड़ा तुस इत्थै भंडारा करी ओड़गे, ओह् कन्नै जाना, ओह् अग्गी च बी नहीं सड़ना। उस पैसे कन्नै जेह्ड़ा तुस तीर्थ करी ओड़गे, उस पैसे कन्नै जेह्ड़ा तुस मंदर बनाई ओड़गे, उस पैसे कन्नै जेह्ड़ा तुस कुसै गी रुट्टी दा ग्राह खलाई ओड़गे, ओह् कर्म अग्गी च बी नहीं सड़ना, थुआड़े कन्नै चली जाना अगले जन्म च। पैसा कमाना गै पुन्न लेई, जे पुन्न नहीं करना ते कमाना कैह्दे लेई फिर दस्सो? कैह्दे लेई कमाई कमाई अंदर सुट्टना? ब्राह्मण पैसा बड़ा कमांदा हा, बड़ा पैसा हा उस ब्राह्मण कोल, जायदाद बड़ी ही, लेकिन उस ब्राह्मण पैसे गी खर्चदा नहीं ऐ, कंजूस बड़ा। ते साढ़े शास्त्र आखदे, कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा। ओह् जां चोर लेई जंदे, जां रिश्तेदार लेई जंदे, ते जां सरकार लेई जंदी। पिच्छे जे में परमंडल सतवाह करा दा हा, शिव पुराण दी कथा। ते मस्सेआ मस्सेआ गी तुसेंगी पता, परमंडल बड़ा बड्डा मेला लगदा, चौदेआ गी ते मस्सेआ गी। जि'यां हरिद्वार मेला होंदा, इ'यां परमंडल मेला होंदा। परमंडल बड़ा बड्डा तीर्थ ऐ, आप शंभू ऐ उत्थै। चौदेआ मस्सेआ गी भीड़ होंदी लग्गी दी उत्थै। जिस मंदरा च में सप्ताह करा दा हा, ओह्दे गेटा च इक बुड्ढी रौंह्दी ही। उस बुड्ढी दा कोई नहीं ऐ, ते बुड्ढी मंगदी ही। कथा सुना दे ओ, नहीं सुना दे? सुनो कथा, कथा सुनो, जेकर आए दे ओ ते। एह् मूंह मांह दिक्खने आह्ले कम्म छोड़ी ओड़ो। जिन्ने मूंह दिखदे ओ, इन्नियां गै शकलां अंदर बड़नियां। मूंह इक्को दा दिक्खना, ओह्दा। सिर्फ भगवान लब्भे, होर कुछ। इक्को सिमरिए नानका, जो जल थल रहा समाए। दूजा कैली सिमरना जेड़ा जम्मे ते मर जाए। इंदे मूंह दिखगे ओ ते इ'नें केड़ा पार लाना तुसें? मूंह दिक्खना सतगुरु दा। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग। बोलो सारे। देआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। उत्थे पालेआ कावां वे, उत्थे पालेआ कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। हरि बोल। हरि बोल। जय हो। आटा गुननिया गोह गोह के, आटा गुननिया गोह गोह के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल, सारे बोलो। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जय हो। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। जी चरनां च रखी मालका, इस दम दा बसाह कोई ना। जी चरनां च रखी मालका, इस दम दा बसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के साडे गोरा जी दे बाग। जय हो। श्री राधे हरि बोल। दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा रजामंद सोहणेआ। दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा रजामंद सोहणेआ। ओ दुनिया ते सोहणे बड़े, सानू तू ही पसंद सोहणेआ। ओ दुनिया ते सोहणे बड़े, सानू तू ही पसंद सोहणेआ। उड्ड कालेआ कावां वे, उड्ड कालेआ कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। जी चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। हरि बोल, जय हो। हरि बोल, ताड़ी मारिए। फुल्ल एहो जेहा नेईं खिलना, फुल्ल एहो जेहा नेईं खिलना। फुल्ल एहो जेहा नेईं खिलना, फुल्ल एहो जेहा नेईं खिलना। ओ लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गोरां जेहा नेईं मिलना। ओ लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गोरां जेहा नेईं मिलना। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जी दे बाग देआ। तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जी दे बाग देआ। जय हो। गे न मंदरां दे, बूहे खु'ल्ल गे न मंदरां दे। गुरु जी तुआडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुआडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, ओ सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। इक मिनट, भगत हुंदी भी कोई। हां जी, बोलो महाराज जी, केह् हुक्म ऐ? जय हो। बूहे खु'ल्ल गे न मंदरां दे, बूहे खु'ल्ल गे न मंदरां दे। गुरु जी तुआडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुआडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। अज्ज तिकर तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हो। राह भुल्लेआं नूं पा दित्ता, राह भुल्लेआं नूं पा दित्ता, राह भुल्लेआं नूं पा दित्ता, राह भुल्लेआं नूं पा दित्ता। मैं तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिसेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। उड्ड कालेआ कामां वे, उड्ड कालेआ कामां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नां बोले जी। चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नां बोले। बुआ पलकां दा टोह् लैन दे। बुआ पलकां दा टोह् लैन दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रोह् लैन दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रोह् लैन दे। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थै तैनूं सांभ के रक्खां। मेरे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थै तैनूं सांभ के रक्खां। साडे गुरां जी दे बाग देआ। मैनूं मक्के वाला हज हो गया। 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 इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, मैं केईं बारी अशोक होरें गी आखेआ भई सतवाह् कुतै गंगा दे किनारे करोआओ, शमशान घाट च। आखन लगा, "महाराज, शमशान घाट च सुनन कौन औग?" में आखेआ, "तूं सुनने आह्ला ते में सनाने आह्ला।" दिक्खो, जिसलै गंगा दे किनारे भागवत कथा होई ते इक नारद सुनने आह्ला हा, इक बंदा। ते 88,000 रिशी कट्ठे होई गे सुनने लेई। कोई सद्दन थोड़े कुसै गी कोई गेआ। जिसलै सुखदेव मुनि ने कथा सनाई ही ते इक बंदे, राजा परीक्षित, हजारां लोक आई गे सुनन। असें ते पुन्न करना ऐ। जेह्दे उप्पर राम दी कृपा ना, एह्दे च लिखे दा ऐ कि जेह्दे उप्पर राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ, उसी 20 क्रोहें दा ठुआलियै परमात्मा ने इत्थै लेई आनना ऐ। पर जेह्दे उप्पर राम नाम दी कृपा नेईं, उन्न ग्रां दे बिच बैठे दे बी नेईं होना। इक बंदा चाहिदा सुनने आह्ला। नारद कल्ला हा सुनने आह्ला, 88,000 लोक आई। में आखेआ, शमशान घाट च कथा होनी चाहिदी। एह् बी शमशान घाट इद्धर, इद्धर बी शमशान घाट। कैह्ली भला? बड़ा बड्डा पुन्न होंदा। जित्थै इ'यै लेइयां रूहां, आत्मा भड़का दियां होन, उत्थै कथा सनानी। में तुसेंगी सना दा, साढ़े अरनिये इक शमशान घाट ऐ, बड़ा बड्डा शमशान घाट। में त्रै सतवाह् उत्थै कीते। उत्थै बी इ'यै लेआ कि जंगल ऐ, शमशान घाट बी होंदा कि जंगल। आखन लगे, "महाराज, शमशान घाट कौन लंगर खाग ते कौन एह् उत्थै कथा च औग?" में आखेआ, "कोई खाए नेईं खाए, असें ते भाई जेह्ड़े इत्थै अपगति भड़का दे न, उ'नेंगी कथा सनानी। बड़ा पुन्न होंदा शमशान घाट च कथा करने दा।" ते महाराज जी, तिन्न सप्ताह में कीते, अज्ज 16 तरीक ना, अज्ज जाइयै दिक्खो उत्थै भंडारा होआ दा, अज्ज आह्ली डेट च। 2014 दे बिच में उत्थै शुरू कीता हा, अज्ज 24-25 होई गेआ, 10 साल होई गे उत्थै लगातार भंडारे होंदे। ओह् डेट गै फिक्स होई गेई, 16 तरीक, अज्ज उस शमशान घाट च 16 तरीक भंडारा होंदा। दुनिया जंदी, से शुरुआत कीती। महाराज जी, गंगा दे कंढे कथा दा 1000 गुणा फल ज्यादा। जिन्न नेईं सुनना ना, उन्न पिंडा च बी नेईं औना। ते जेह्दे उप्पर राम नाम दा ठप्पा लग्गे दा ऐ, उन्न दिक्खेओ कुत्थू कुत्थू चलियै आई जाना। महाराज जी, तुसें हैरान होना, उन्न 10 मीलें उप्परा चलियै आई जाना। ते औना बी चाहिदा, अपने लेई औना। जिन्न औना, उन्न अपने लेई औना, अपने कल्याण लेई औना। कुसा सिर कोई स्हान नेईं। हून अस दो चार जने रब्ब दा नांऽ नेईं लैगे ते ज्हारां करोड़ां दुनिया लै दी ऐ, साढ़े द'ऊं च'ऊं कन्नै केह् फर्क पवा दा उसी? तो में सना दा हा, चलो कुछ निं ऐ, इत्थै शांति ते ऐ। इक बी रूह दा कल्याण होई गेआ, इक बी आत्मा भड़कदी दा कल्याण होई गेआ, ते साढ़ी कथा सफल होई गेई। जेह्ड़ी कोई शमशान घाट च आत्मा भड़का दी होग, मी हून तुसें कथा भड़कने आह्ली आत्मा दी एह् सनान लगा। सुनेओ, चित्त बाहर नहीं जाए। ओह् जेह्ड़ा ब्राह्मण हा ना, आत्मदेव, ओह्दे कोल बड़ा पैसा, बदेसर बड़ी ही, अच्छा बड़ा हा। इक्को ओह्दे च कमी ही, इक कंजूस हा ते इक लालची। ते मी कथा सनान लगा हा, गल्ल भुल्ली गेई। इक बुड्ढी उठी पेई पानिया दा गलास लेइयै, मी कथा भुल्ली गेई। में आखेआ, "भजन गाई लै।" इ'नें बुड्ढियें गी टकाई नहीं लगदी। तो मी सना दा, मी नहीं आखदा भी बुड्ढियां नहीं, मी जुआनें बी बुड्ढियां गै आखना। मेरा आखने दा मतलब एह् ऐ, ओह् बुड्ढी जेह्ड़ी ही ना उत्थै परमंडल, ओह् चौदेआ गी ते मस्सेआ गी मंगदी ही, क्योंकि मेला होंदा हा, मेले च मंगदी ही। मंगी मंगी उस बुड्ढी ने 7 लक्ख रपेआ कट्ठा कीते दा। सुनेओ कथा, 7 लक्ख रपेआ उस बुड्ढी ने 10-10 रपेऽ मंगियै कट्ठा कीते दा हा। ते कन्नै कोई तोड़ा इक ठीपे कट्ठे कीते दे। बुड्ढी खर्चदी हैनी, सिर्फ मंगदी। कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। इ'यां अस सारे आखने, "है गै नेईं पैसा, पैसा है गै नेईं, कोरोना आया ते कुत्थूं निकली गेआ?" ओ, जिसलै नोटबंदी होई, कुत्थूं निकली गे? उसलै अपने आप निकलन लगी पे ना, मेरे कोल पेदे हे घर एह्। उसलै कि'यां अंदरा निकली गे संदूखा चों? हैं? कोई 1000 आह्ला कड्ढा दा उसलै, कोई 500 आह्ला कड्ढा दा, इ'यां आखदे, "है गै नेईं, है गै नेईं।" एह् मत सोचो कि नेईं ऐ, अपना कोटा हर कुसै ने रक्खे दा होंदा सपालियै। ओह् बुड्ढी ने केह् कीता कि महाराज जी, मरी गेई, मेरी उत्थै कथा चला दी ही ते बुड्ढी उस्सै दिन मरी। ते हून बुड्ढी दा कोई होंदा ते ओह् अंदर कोई निं जाए, मुश्क पेई गेई अंदर, है गै निं ही बुड्ढी दा कोई। ते जिसलै कोई निं होवे ते फिर ओह्दा पुलिस औंदी, एसएचओ साहब आए, पुलिस आई। जिसलै उ'नें बुड्ढी दा कमरा चैक कीता ते 7 लक्ख रपेआ अंदरा निकलेआ मंगे दा। ठीपें दा तोड़ा। ओह् पैसा कुत्थै गेआ? ओह् पैसा गौरमेंट दे खजाने च चली गेआ। मंगदी मरी गेई, बुड्ढी कोलों कोई 1 रपेआ नहीं खर्च होया। कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। सुना दे? पैसा कमाना, फिर ओह्दे कन्नै पुन्न करने। महाराज जी सुनो, ओह् पैसा कुत्थै गेआ? सरकार दे खाते च। केह् फायदा बुड्ढी दा मंगने दा? मंगी मंगी 7 लक्ख रपेआ बुड्ढी ने कट्ठा कीते दा, लेई गेई पुलिस। उ'नें जाइयै सरकार दे खाते च जमा कराई ओड़ेआ। ते जे बुड्ढी उस 7 लक्ख कन्नै कोई कादसी मोखियै जंदी, कोई पुन्नेआ मोखियै जंदी, कोई मंदर बनाइयै जंदी, ते बुड्ढी दा नांऽ चलना हा। पर केइयें दे कर्में च कंजूसपुना होंदा। कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। ते बुज्झी दी अग्गी च जेह्ड़ी औरती ऐ, ओह् बी व्यर्थ जंदी, ओह् बी देवतें कोल निं पुजदी। औरतियां पांदे ओ नी तुस, अग्ग बुज्झी दी होवे ते नेईं पानी। माता, अग्ग बुज्झी दी होवे ते तुस स्वाहा, स्वाहा। बुज्झी दी अग्गा च औरती व्यर्थ जंदी, कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। पुन्न करो, पुन्न करो, पुन्न अग्गी च बी नहीं सड़ने, पुन्न कन्नै चली जाने थुआढ़े। नारायण। छिंज ते नहीं है इत्थे? हैं? अच्छा, अच्छा। मैं आखेआ, "मां, छिंज ते नहीं शुरू होई?" तो मैं गल्ल करा दा हा, महाराज जी, आत्मदेव ब्राह्मण, पैसा बड़ा, जायदाद बड़ी उस ब्राह्मण कोल, पर अग्गे खाने आह्ला कोई नहीं। ना कोई पुत्तर, ना कोई धी। ब्राह्मण बड़ा दुखी होई, बड़ा दुखी होई। सोचा दा, इन्नी जायदाद, इन्ना पैसा, अग्गे खाने आह्ला कोई नहीं लब्भा दा, सांभने आह्ला कोई नहीं लब्भा दा। बड़ा मन दुखी होई। बहुत मन दुखी होई। हारां बालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना, मुरली बालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। हारां बालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। पार मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। पार मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। पार मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। पार मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। जय हो। अपने पाप से सभी दोनों हाथ उठा के कटी कटी काटे की सेवा करते हुए श्री राधे। बिच जंजाला पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। बिच जंजाला पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। बिच जंजाला पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। बिच जंजाला पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ रुलदी ऐ दुनिया सारी मतलब दी ऐ दुनिया सारी। कोई नहीं ओ पुछदा पानी, कोई दस्सी जाई ठिकाना। पारां वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। जय हो। श्री हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। जय हो। दिने भी रोआं, रातीं भी रोआं, मन नूं चैन न आवे। दिने भी रोआं, रातीं भी रोआं, मन नूं चैन न आवे। दिने भी रोआं, रातीं भी रोआं, मन नूं चैन न आवे। दिने भी रोआं, रातीं भी रोआं, मन नूं चैन न आवे। ओ तेरे बांझू कोई नहीं पुछदा, तेरे बांझू नहीं पुछदा। दस किते मैं जावां, कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चुफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चुफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चुफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चुफेरे। तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं ओ लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। राधे वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। हरि बोल, जय हो। जय हो। ਮਾਣ ਸੀ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਤੇਰੇ ਤੇ, ਅੱਕੇ ਹੋ ਕੇ ਬਹਿੰਦੀ ਸਾਂ। ਮਾਣ ਸੀ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਤੇਰੇ ਤੇ, ਅੱਕੇ ਹੋ ਕੇ ਬਹਿੰਦੀ ਸਾਂ। ਮਾਣ ਸੀ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਤੇਰੇ ਤੇ, ਅੱਕੇ ਹੋ ਕੇ ਬਹਿੰਦੀ ਸਾਂ। ਮਾਣ ਸੀ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਤੇਰੇ ਤੇ, ਅੱਕੇ ਹੋ ਕੇ ਬਹਿੰਦੀ ਸਾਂ। ਤੇਰੇ ਵਾਂਝੂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਪੁੱਛਦਾ, ਤੇਰੇ ਵਾਂਝੂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਪੁੱਛਦਾ। ਦੱਸ ਕਿੱਥੇ ਮੈਂ ਜਾਵਾਂ, ਕੋਈ ਦੱਸੀ ਜਾਏ। ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ ਵੇ ਕੋਈ ਦੱਸੀ ਜਾ ਠਿਕਾਣਾ। ਓ ਮੁਰਲੀ ਵਾਲਿਆ ਵੇ ਕੋਈ ਦੱਸੀ ਜਾ ਠਿਕਾਣਾ। ਓ ਰਾਧੇ ਵਾਲਿਆ ਵੇ ਕੋਈ ਦੱਸੀ ਜਾ ਠਿਕਾਣਾ। ਓ ਸ਼ਾਮ ਪਿਆਰਿਆ ਵੇ ਕੋਈ ਦੱਸੀ ਜਾ ਠਿਕਾਣਾ। बोलो शंकर भगवान की जय। मैं सना दा हा, कि धुंधुकारी बुरी संगति च जाइयै प्रेत योनि च उठी, भूत बनी। तो एह् भगवान दा नाम, भगवान दी कथा इंसान दे पापें गी धोंदी। पाप करने कन्नै बंदा दुखी होंदा और पाप गै बंदे गी रोग बनियै लग्गी जंदे। एह् जेह्ड़े रोग लगदे, पाप दी नशानी। इंसान ने पुन्न करने चाहिदे, पुन्न दे, और पुन्न बंदे गी अमीर करदे, सुखी करदे। जि'यां जि'यां बंदा पुन्न करदा जाग, बंदे दा परिवार सुखी होंदा जाग। और जि'यां जि'यां बंदा पाप करदा जाग, बंदे दी घ्रिस्त जेह्ड़ी ऐ, ओह् नरक बनदी जाग। क्योंकि शरीर बंदे दे कन्नै नहीं जाना, पर बंदे दे कीते दे पाप पुन्न बंदे दे कन्नै जाने न, ओह् अग्गी च बी नहीं सड़ने। इस करियै जेह्ड़े समझदार लोक होंदे, ओह् अच्छे कर्म करदे। जद कर्म साढ़े कन्नै जाना ते फिर अच्छा करचै अस। ओह् ब्राह्मण बड़ा दुखी होई। की दुखी होया? पैसा बड़ा ऐ, पर कोई खाने आह्ला नहीं ऐ, औलाद नहीं ऐ, संतान नहीं ऐ। एह् बी कोई पाप गै होंदा, पितर दोश होंदा। वंश नहीं चलना, एह् कोई ग्रैह् भैड़े होंदे जां पितर दोश होंदे। जप करने कन्नै, भगवान दा जप करने कन्नै, भगवान दा भजन करने कन्नै एह् बी केह्ड़े ग्रैह् जेह्ड़े शुद्ध होई जंदे। ओह् ब्राह्मण सोचा दा कि मेरे घर कोई धी नहीं, पुत्तर नहीं, ते मेरी जायदाद कु'न सांभग? बड़ा दुखी होई। आपूं ते बेचारा बड़ा चंगा हा, सिर्फ इ'यै इक थोह्ड़ा कंजूस ऐ। जेह्ड़ा पैसा बंदा अच्छे कम्मां च निं लांदा, फिर परमात्मा ओह्दा पैसा गलत जगह लुआंदा। आखदे उस्सा समें उस ब्राह्मण दी जेह्ड़ी पत्नी ही ना, जि'यै लेआ ओह्दा नांऽ हा, इ'यै लेआ ओह्दा सुभाऽ। ब्राह्मण दी पत्नी दा नांऽ हा धुंधली। पर ओह् कि'यै लेई ही? बस खाना, सौना, लोकें कन्नै लड़ना। जिन्न धड़ी ओह् द'ऊं च'ऊं घरें कन्नै लड़ी निं ही लैंदी, इन्ने चिर ओह् न्हारी निं ही करदी। आंढी गुआंढी बी दुखी होई गेदे हे ओह्दे। चलो, जे पैसा आया ते कोई चज्जा दी जगह लाए बंदा, ओह् पैसा लड़ने च कैह्ली लाना, गलत जगह की लाना? कोई रब्ब दे नांऽ च लाओ। रब्ब ने शरीर दित्ते दा, रब्ब ने पैसा दित्ता ते रब्ब दे नांऽ दा लाओ। नारायण। महाराज जी, घरै आह्ली कि'यै लेई ही, ब्राह्मण ने सवेरे चली जाना अपने पूजा पाठ करन, ते घरै आह्ली ने पिच्छूं दा द'ऊं च'ऊं घरै आह्लें कन्नै लड़ाई लेई लैनी, पूरे म्हल्ले कन्नै, ते दो चार उन्न कन्नै चुगलियां करने आह्लियां बी सद्दी लैनियां। ते अज्ज में उसी गालियां कड्ढियां न, उ'नें आखना, "शाबाश।" कन्नै घर उ'नेंगी चाह् पलैनी, कचौरी खलानी, कन्नै निंदेआ मुक्ता दी करनी। निंदेआ महापाप होंदा। ओह् इ'यै लेई। इन्ना सोह्ना मनुक्ख जन्म लब्भे दा ते बंदा फिर रब्ब दा भजन निं करा दा, एह्दे कोलू बड्डा मूर्खता केह् ऐ महाराज? इक दिन पछताने पौना। ब्राह्मण इक दिन सोचा दा कि मी रोज तुलसी गी पानी दिन्ना, तुलसी बी सुक्की जंदी मेरे घर। मेरे घर इक गौ बज्झी दी ऐ, 7 साल होई गे उस गवा गी सूई दे गै, ना कोई बच्छी दिंदी, ना बच्छा दिंदी। जे कोई मी बूह्टा लाना ते बूह्टा सुक्की जंदा। केह्ड़ा कोई मी पाप करी बैठे दा, जिस बूह्टे गी हत्थ लाना, ओह् बूह्टा सुक्की जंदा। तुलसी गी रोज पानी दिन्ना, मेरे घरा दी तुलसी कदें हरी गै निं होई। पाप निं होंदे? चलो, बेब्हारा तुलसी सुक्की जाए ते ओह् ऐ, ते जे सीजना च तुलसी सुक्की जाए ते पाप। जे फलदार बूह्टा लाना, ओह् सुक्की जंदा, गौ घर लेआना, ओह् सूंदी निं ऐ। मेरे कोल कोई पाप होई गेदे। इन्ने धड़ी मी इस पाप दा प्राश्चित निं करङ, इन्ने धड़ी मी घर वापस निं औना। ब्राह्मण घरा नट्ठी। एह् जेह्ड़े घरा दियां जंजालदारियां न, एह् जि'यां जि'यां बंदा इस घ्रिस्त च फसदा जंदा, दुखी होई जंदा। सच्च मी आखा, जिन्ना ज्यादा बंदा फसदा जाग, इन्ना बंदा परेशान होंदा जाग। मड़ा, बड़ा थोड़ा समां साढ़े कोल। कलयुगी लोकें कोल केह् समां? 50-60 साल उम्र केह् होंदी? कुछ बी निं। ऐवें लंघी जानी अक्ख झमकेर। पर उत्थे ते शरीर बी निं साढ़े कन्नै जाना। एह् जेह्ड़ा शरीर ऐ, एह् बी साढ़ा निं ऐ। एह् बी थोड़े समें लेई परमात्मा ने सानू दित्ते दा दुआरा। साढ़े कन्नै साढ़ा कर्म जाना जेह्ड़ा अस करगे। सोह्ना कर्म करो, शैल करो, मालक दा भजन करो। जिन्न सानू मनुक्ख बनाए दा। ब्राह्मण चली गेआ दुखी होइयै, कैह्ली कि कोई धी पुत्तर नहीं ऐ घर च। केईं बारी घर बंदा बनांदा सुखी, सुखी भई होगे ते उस घरा च बी रौह्ने गी दिल नहीं करदा, घर बी नरक बनी जंदा। नरक बनदा साढ़े पापें कन्नै। निज्जत खोटी होवे ते घर नरक बनी जंदा। बड़े-बड़े सोह्ने घर लोक बना दे, अंदर जुत्ती चला दी। केह् फायदा उस सोह्ने घर? जिन्ने धोड़ी साढ़े मन सोह्ने निं होङन, सोह्ना घर बी उत्थै कक्ख निं करी सकदा। अपना मन सोह्ना बनाओ ते कुल्ली बिच बी मजा आए। रावण दी सुन्ने दी लंका हा महाराज जी, सुन्ने दी लंका बिच बी उसी चैन निं मिलेआ। साढ़े ते इट्टें बट्टें दे मकान न, रावण दी ते सुन्ने दी लंका हा, इक दिन सुख दा निं लब्भा सुन्ने दी लंका च। ते विभीषण कोल कक्खें दी कुल्ली ही ते मौज बज्जी दी ही, क्योंकि रब्ब दा नां हा। असें रब्ब दा नां गै घरें दा कड्ढी ओड़े दा, तां दुखी होई गे। रब्ब दे नां कोलू जि'यां-जि'यां मनुक्ख दूर होंदा जाग, परेशान होंदा जाग। कोई करियै दिक्खी लै। और जि'यां-जि'यां रब्ब दे लाग्गे बंदा जंदा जाग, परेशानियां, दुख बंदे दियां घटदियां जाग। राम नाम से विमुख प्राणी सपने में भी आनी। पैसा बड़ा हा, जायदाद बड़ा, पैसा सुख दिंदा के? एह् चीजां सुख दिंदियां ने? पैसे आह्ले दे घर मती जुत्ती चला दी। सुख तुसेंगी थुआड़े पुन्न ने देने। उस्सा समें आत्म हत्या करने लेई उस नदी दे किनारे चली गेआ, सोचा दा डुब्बियै मरी जन्ना। अजें डुब्बियै मरने दे बारे च सोचा दा हा, इन्ने चिरै गी उस नदी दे किनारे इक साधु आई, संत आई। ते संत कुसलै मिलदा बंदे गी? जिसलै बंदे दे पुन्न हो, राम कृपा हो। बिन हरि कृपा मिलु नहीं संता। संत दा सत्संग मिली गेआ उस ब्राह्मण गी। कोई पुन्न होने, पुन्न दे बगैर सत्संग नहीं लभदा। आखदे करोड़ें जन्में दे पुन्न होन ते फिर भगवान दा नां सुनने गी मिलदा ऐ बंदे गी। पापी बंदे कोल पैसा बड़ा होंदा, पर पापी बंदे कोल समां नहीं होंदा कि मैं दो घड़ियां रब रब करी लैं। नहीं समां। उस्सा समें साधु मिली गेआ, ओह् ब्राह्मण दुखी ही, उस संत दे पैरें उप्पर सिर रक्खियै ते रोन लगी पेआ। बड़ा रोया, बड़ा रोया। जिसलै बड़ा ज्यादा रोया, उस साधु ने आखेआ, "ब्राह्मण, तेरे दुखी होने दा कारण केह् ऐ? तू की रोआ दा? तेरे रोने दा केह् कारण ऐ, सना।" आखन लगा, "महाराज जी, पैसा बड़ा, जायदाद बड़ी, बदेसर बड़ी, मेरे घर कोई धी नहीं ते कोई पुत्तर नहीं। इन्नी जायदाद, पैसा कु'न सांभग? बस एह् चिंता मिगी दिन रात सता दी ऐ।" साधु ने जिसलै अक्खां बंद करियै ओह्दे कर्म दिक्खे, कोई करनी दा मालक हा साधु, जिसलै उन्न कर्म दिक्खे, उन्न आखेआ, "ब्राह्मण देवता, तेरे कर्में च सत्त जन्म बी पुत्तर हैनी। सोड़ पुत्तर दी ममता, रब रब करी लै, भजन करी लै, नाम लेई लै ते नाम जप्पा कर, अपना जीवन सुआरी लै।" आखन लगा, "महाराज, नाम निं जपोंदा, पुत्तर चाहिदा। नाम निं जपोंदा, मुझे बेटा चाहिए।" उन्नै आखेआ, "राम राम।" उन्नै आखेआ, "ओह् बी निं जपोंदा, मिगी पुत्तर चाहिदा, पुत्तर देई ओड़ो, नेईं ते में थुआड़े सामने मरी जाना।" साधु दुखी होई गेआ, आखन लगा, "भला स्यापा बनी लेआ।" उस्सा समें अच्छी संगत नेईं करगे ते मन बंदे गी मरने पर बी मजबूर करी ओड़दा। एह् मन बंदे गी आत्म हत्या करने पर मजबूर करी ओड़दा, क्योंकि मन नहीं चांहदा कि कुसै दी सदगति होवे। अच्छी संगत मिली जाए ते इ'यै मन इक बड़ा सुंदर बनी जंदा बंदे दा, सुखी होई जंदा बंदा अच्छी संगत च जाइयै। उस्सा समें उन्न आखेआ, "भई पुत्तर तेरे कर्में च हैनी, ते ते सोड़ भरे, आखन लगा, "नेईं, मिगी पुत्तर चाहिदा, जित्थूं मर्जी देओ।" जिसलै उन्नै आखेआ, "पुत्तर होग ते फिर केह् होग?" आखन लगा, "सुखी होई जांगा।" उन्नै आखेआ, "पुत्तर सुख निं दिंदे, सुख बंदे गी परमात्मा दा नाम दिंदा।" जे पुत्तर सुख दिंदे ते सारी दुनिया दे पुत्तर ना, सुखी होई जंदी दुनिया, पर पुत्तरें आह्ले मते दुखी। सुख बंदे गी बंदे दे पुन्न दिंदे। इ'यां कर, उस्सा मौके उस साधु ने झोले बिच्चों इक फल कड्ढेआ। राम राम आखियै ना, ओह् फल उस ब्राह्मण गी दे, "जा ब्राह्मण देवता, एह् फल अपनी जनानी गी खलायां, घर आह्ली गी खलायां, तेरे संत पुत्तर पैदा होग। जे विधि बी दस्सी भई इस विधि कन्नै खाई लैग ते तेरे पुत्तर होग, पर तेरे कर्में दे विच फिर बी पुत्तर दा सुख निं होग। पुत्तर होग पर सुख निं होग।" तां में गाना होन्ना। दिन चढ़ेआ पेइयां तरकालां, टुर पे लोक घरां नूं, उन्हां भला नेईं मुड़ के औना। लै गई मौत जिन्हां नूं, उन्हां भला नेईं मुड़ के औना। लै गई मौत जिन्हां नूं। बागां दे विच कोयल बोले, गीत खुशी दे गावे, जिन्हां दे भागें रोना लिखिया, उन्हां नूं कोई ना हसावे। जिन्हां दे भागें रोना लिखिया, उन्हां नूं कोई ना हसावे। दिन ढलेआ पेइयां तरकालां, टुर पे लोक घरां नूं, उन्हां भला नेईं मुड़ के औना। लै गई मौत जिन्हां नूं, उन्हां भला नेईं मुड़ के औना। लै गई मौत जिन्हां नूं। आखदे उस्सा समें फल लेइयै ब्राह्मण घर आया ते अपनी जनानी गी आखन लगा, घर आह्ली कि'यै लेई ही? सारी दिन लोकें कन्नै लड़ना ते पति देव दे सामने इन्नी शरीफ, बल्ला, बल्ला, बल्ला। पति देव दे सामने इन्नियां मिट्ठी मिट्ठियां गल्लां ते अंदरा इन्नी खराब होई जा। घर आह्ले दे सामने बड़ी चंगी, ते लोक आखदे कदूं कुतै चड़ेल मरग, जेह्ड़ी सारे म्हल्ले गी धूं दिंदी होवे, लोक ते सुखना करदे फिर कदूं मरग। महाराज जी, घर आह्ले दे सामने बड़ी चंगी बनी जंदी, बड़ी शैल बनी जंदी, मिट्ठी मिट्ठियां गल्लां करनियां, पिच्छूं दा रूप गै बक्खरा। भजन करो मालक दा। उस्सा समें महाराज जी ब्राह्मण देवता फल लेइयै घर आए, अपनी पत्नी गी आखन लगे, "एह् फल खाई लैयां, कुसा साधु ने दित्ता ई, में सत्संग च गेदा हा, कुसा संत ने फल दित्ता, एह् खाई लैयां, साढ़े घर पुत्तर होग।" इन्नी जायदाद संपत्ति, चलो बच्चा होग ते सांभग। ते कन्नै उस साधु ने मिगी एह् बी गल्ल आखी ऐ कि कोई साल भर तीर्थ कर ते दान पुन्न कर, कोई मंदर बना, कोई अन्न क्षेत्र खोल गरीबें वास्ते, कोई कपड़े बंड लोकें गी, दान पुन्न कर, तेरे कोल पैसा बड़ा, थोड़े पाप घटन ते सुख मिलदा बंदे गी। पाप गै घटन ते सुख मिलदा, पाप मते होई जान ते दुख मिलदा। उस्सा समें घर आह्ली गी दित्ता फल, आखन लगी, "कोई निं, सत्ती पर रक्खी ओड़ो, जिसलै बेह्ल लग्गग ते में खाई लैंग।" उसलै दिक्खा दी ही ओह् ड्रामा, ड्रामा बड़ा शैल चला दा हा टीवी च। ड्रामा दिखदे सारा ही दिन निं बंदा थकदा, ते कथा सुनदे बंदा कदें उद्धर पासा मारदा, कदें उद्धर पासा मारदा, कथा च मन निं लगदा। जि'यां इक जगह में कथा करन लगा ते में दौनें जियें गी आखेआ भी तुस कथा करा दे ओ ते दोए जी अग्गें बेहियै कथा सुना करेओ, फिर गै कथा दा फल मिलदा। पति पत्नी दोए जने अग्गें बौह्ना ते कथा सुननी। ते महाराज जी, अजें भी गुरु ब्रह्मा ते गुरु विष्णु गै करना ते घर आह्ली ने उट्ठियै ते निकली जाना। मैडम ने उट्ठियै निकली जाना, बंदा रेही जाना कल्ला बैठे दा। इक दिन होया, दो दिन होया, त्रिये दिन में पुच्छेआ, महां, "केह् गल्ल, जिसलै में अजें कथा शुरू करना ते तुस उट्ठियै चली जंदे?" आखन लगी, "जिसलै तुस कथा करदे उसलै गै ते ड्रामा होंदा टीवी च।" टैम गै उ'ऐ महाराज जी, जेह्ड़ा थुआढ़ा कथा दा टैम ऐ, उ'ऐ ओह् ड्रामे च इन्ना मन लाई ओड़े दा। दस्सो, किन्ने मन गी अस इ'यां फजूल खर्च करा दे, किन्ने साह् अस फजूल खर्च करा दे। जिनें साहें दी कीमत इन्नी ऐ, उ'नेंगी फजूल खर्च करा दे। तो में सना दा हा, घर आह्ली ने आखेआ, "जिसलै बेह्ल लग्गग ते खाई लैंग, सत्ती पर रक्खी ओड़।" ओह् घर आह्ले ने ओह् केला जेह्ड़ा साधु कोलू लेआंदे दा हा, साधु ने खरे केला थोड़े दित्ते दा हा, खरे 12 साल दी तपस्या दित्ती दी ही। ओह् केला ते इ'यां ब्हाना हा, उन्न केला सत्ती पर रक्खी ओड़ेआ, आपूं तीर्थें पर चली गेआ हरिद्वार न्हान। सोचन लगा, "चलो, पैसे बड़े न, कन्नै उत्थै कोई दान पुन्न करी आना, लंगर पानी करी आना, भंडारे करी आना, ते औंदे ही खरे कोई परमात्मा दी किरपा होई जाए।" ते ओह् केला सत्ती पर पेदा, सड़ी, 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 खाद्धा गै नेईं मैडम ने। मैडम गी बेह्ल गै नेईं लग्गी खाने दी। बेह्ल गै निं लग्गी खाने दी। जिसलै केला सड़ी गेआ ते ओह् केला चुक्केआ ते बेह्ड़े इक गौ बज्झी दी ही, गवा गी देई ओड़ी। दिक्खो, मंत्र च किन्नी शक्ति ऐ महाराज जी, मंत्रें च किन्नी शक्ति होंदी। जि'यां गवा गी देई ओड़ेआ, जेह्ड़ी गौ कदें सूंदी निं ही, ओह् गौ गर्भवती होई, गौ सूने आह्ली निकली। ओम नारायण। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, अपनी किते साडी